गोड़ लागतनी रउआ सबके बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके आपन भोजपुरी चैनल है जोरिया में। अब गर्मी के दिन आ गइल बा, ऐसना में तो घर में सब केहू के डिमांड रहेला आइसक्रीम खाए खातिर। तो चलिए बड़ा रेस्टोरेंट वाली जो महंगा वाला आइसक्रीम जो होखेला नु हॉट चॉकलेट फज आइसक्रीम, ओकरा के बहुते आसानी से घर पे बहुत ही सस्ता में बनावल जाई। सब कुछ बहुत ही आसानी से रउआ सब बना तो सकतनी जा और एक सब केहू के बहुत ज़्यादा पसंद भी आई। तो एकरा में हमनी के बनावल जाई वनीला आइसक्रीम और चॉकलेट सॉस। तो चलिए शुरू कइल जाओ। आइसक्रीम बनावे खातिर फुल फैट मिल्क लिया 1 लीटर दूध बाटे। एकरा में ना फैट के मात्रा ज़्यादा होखेला तौने दूध लिया, एकरा से अच्छा आइसक्रीम बनेला। तो एकरा के एक बार जब उबल जाई तब हमनी के 2 कटोरी में थोड़े थोड़े निकाल लियाई और ओकरा बाद गैस के आँच जौन बाटे तौन एकदम कम कर दिया। एकरा के धीरे धीरे दूध के गाढ़ा होखे देवे के बाटे आ साइड साइड से जौन बाटे अच्छा से आदमी चलावत रही ताकि जरे ना। एकरा के गाढ़ा कर लियाई। तो जौन हमनी के दूधवा निकाल के रखले रहनी है जाता 1 कटोरिया में हमनी के मिलावे के बाटे 1/4 कप मिल्क पाउडर, जौन की है चम्मचवा से भर भर के 4 चम्मच बाटे। तो ई डाल के एकरा में मिक्स करके धो लियाई। दूसरका कटोरिया में 3 चम्मच भर के डाल दिया कस्टर्ड पाउडर। ई जन वनीला फ्लेवर के आवेला कस्टर्ड पाउडर तौन डाला ताटे काहे कि हमनी के वनीला आइसक्रीम बनावे के बाटे। आ देखिए दूध भी धीरे धीरे गाढ़ा हो गइल बा, आधा से अधिक दूध जर गइल बाटे। अब एकरा में हमनी के का करे के बा कि हमनी के चीनी डाले के बाटे। तो रउआ सब एकरा में 1/4 कप माने एकरा के चम्मच से नापब जानू तो एकरा के ई 6 चम्मच होई, भर भर के 6 चम्मच होई। आ एकरा के मिला देवे के बाद तो जब चीनी डलाई तो ई थोड़ा सा पतला हो जाई। ऐसे और एकरा के 1 से 2 मिनट जौन बाटे तेज आंच पर चला के पका लिया। नहीं तो अगर मान ली कि बस खाली चीनी मिला के छोड़ दिए पकावल ना जाई ना तो एकरा में बर्फ बने के चांस रही। तो ऐसे एकरा के अच्छा से पका लिया। आ जब ई थोड़ा सा पक जाई ओकरा बाद एकरा में हमनी के जौन मिल्क पाउडर घोर के रखले रहनी है जा तवन मिला दिया, या जौन कस्टर्ड पाउडर घोर के रख रहनी है जा तवन मिला दिए। आ मिलावत खानी ध्यान रखब जा कि लगातार चलावत रहब जा, एकरा के छोड़े के नहीं खेना तो फिर गुठली गुठली बन जाई और अच्छा ना बनी। तो एकरा के अच्छा से मिला के हमनी के और 1 से 2 मिनट पकाइब जा तो ये थोड़ा सा गाढ़ा हो जाई। आ जब ये गाढ़ा हो जाई ऐसन गाढ़ा हो जाई तो गैस बंद कर दिया। एकरा के ठंडा होके खातिर रख दिया। एकरा में 1 चम्मच हमनी के डाल दिए वनीला एसेंस आवेला जौना से कि बहुत अच्छा वनीला वाला फ्लेवर आई, एकरा में बहुत अच्छा खुशबू आई। तो एकरा के हम अच्छा से मिला के एकरा के थोड़ी देर हम धो देता नहीं ठंडा होके खातिर। आ जब एकदम ठंडा हो जाई तब एकरा के हमनी के जौन मिक्सर में बाटे ओकरा के डाल दिया। आ एकरा में हमनी के मिलावे वाला बनी जा क्रीम। तो क्रीम तो हम अमूल वाला क्रीम जौन आवेला तौन ले बनी आधा कप, बाकी रउआ सबके यहाँ अगर दूध वाला क्रीम होखे तो उहो डाल दी जा, डाल सकता नहीं जा, कोनो दिक्कत नहीं खे। आ क्रीम डालल जरूरी बा तभी जाके आइसक्रीम में बर्फ ना जमी और वो अच्छा जमी। तो एकरा के हम 1 हाली से 2 हाली मिला ले बनी। अतने में देखी एकरा में अच्छा से हवा भर गइल बाटे। आई काफ़ी बढ़िया लागत ताटे देखे में। अभी एकरा के डब्बा में डाल के 2 घंटा खातिर फ्रिज में छोड़ दिए। तो फ्रीजर वाला जो सेक्शन होखेला नु तौना में अब 2 घंटा के बाद एकरा के निकालल जाई, हमनी के फिर से मिक्सी में एकरा के चलावल जाई। तो 2 घंटा बाद देखी ई कैसन भइल बाटे, एकदम जनाता कि अब जमे वाला बाटे वो परिस्थिति में बाई। तब एकरा के निकाल के 1 हाली फिर से मिक्सी में घुमा देवे के बा। एकरा से नु का होई कि बहुत एकदम स्मूथ चिकना एकर जौन बाटे ई हो जाई। एकरा में हवा भी अच्छा भर जाई तो बहुत अच्छा से ई जामी, हमनी के खाए में बहुत बढ़िया लगी। एकरा के ऊपर ना प्लास्टिक लगा देवे के बाटे। तो जौने प्लास्टिक रउआ सबके पास होके एकरा ऊपर लगा सकत तनी जा। हम दूध वाला लगा दिल बनी, एकरा से बर्फ बने के चांस जौन बाटे कम हो जाला। तो ढक्कन लगा के एकरा के फ्रिज में रात भर खातिर अब छोड़ देता नहीं। अब अगला दिने हमनी के देखल जाई ओकरा के, तब तक हमनी के सॉस बना लिहल जाओ चॉकलेट सॉस। तो ओकरा खातिर 1 कप दूध ले बानी जो नॉर्मल दूध होखेला। ओकरा में आधा कप चीनी डाल दिए। या जब ये उबल जाई तब एकरा में हमनी के डाले के चॉकलेट पाउडर, कोको पाउडर एकरा के कहल जाला जौन की कोक में डालाला तौने हटे। तो 1/4 कप जौन बाटे हमनी के कोको पाउडर एकरा में डालत नहीं जा। एकरा के लगातार चलावत रहे के बाटे। आ एकरा के एकदम कम आँच पर पकावे के बाटे, ना तो नीचे से जर जाई तो बहुत कड़वा लागे लागी। तो कम आँच रखब जा, लगातार चलावत रहब जा। आ जब ये थोड़ा घुल मिल जाए एकरा में तब एकरा में 1 चम्मच कॉफ़ी डाल दिया। या 100 ग्राम के करीब जौन कंपाउंड चॉकलेट आवेला उहो जौन केक बनावे खातिर यूज़ होखेला तवने। आ 2 चम्मच जौन बाटे बड़ चम्मच से बटर डाल दिया। तो एकरा के अच्छा से इसने गाढ़ा होके तक पका लेवे के बाटे। एकरा के ठंडा करके रोज सब ग्लास के बोतल में धो सकता नहीं जा फ्रिज में। ये बहुत दिन तक चलेला, खराब ना होई। एकरा के ब्रेड संगे, कुकी संगे, आइसक्रीम संगे, केक पर
ऐसे खाइल जा सकताटे। तो अभी हमनी के चली देखल जाओ कि हमनी के आइसक्रीम के का हाल बाटे। तभी देखी हम अगला दिन एकरा के खोल के देखा तनी आई बहुत ही बढ़िया जमल बाटे। तो एकरा के थोड़ी देर बाहर छोड़ दिया ताकि हमनी के आराम से निकाल सकी जा। और ओकर बाद आइसक्रीम निकाल के रोआ सब एकरा के ऐसे ही खाई जा, ना तो एकरा ऊपर चोको चिप्स डाल के खाई जा, या तो हमनी के जन अभी बनौनी है जानू जन गर्मा गर्म सॉस एकरा के हल्का सा गर्म करके एकरा ऊपर डाल के एकरा ऊपर पीनट्स डाल दी जा, बहुते बढ़िया।